योगी मोदी जिंदाबाद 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 अमित शाह जिंदाबाद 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 कमलेश कसवा जिंदाबाद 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 नहीं कैलन केहू के निराश नु हो चारों ओर दिखता विकास नु हो सबका साथ सबका विकास जय मोदी। नहीं कैलन केहू के निराश नु हो चारों ओर दिखता विकास नु हो 400 पार लावे के बाद 400 पार लावे के बाद कि फिर से एक बार इहे बागुहा कमल के बटन दबावे के बाद एक बार यह बदुहार कमल के बटन दबावे के बाद योगी मोदी जिंदाबाद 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 अमित शाह जिंदाबाद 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 कैसे घर मिलल सबके बिजली अनाज हो गरीबवन के हो खेलागो मुफ्त में इलाज हो चाची कमल पर बटन दबाई मुफ्त में इलाज हो मुफ्त में इलाज कि सबके इहे बतावे के बा कि सबके इहे बतावे के बा कि फिर से एक बार इहे बागुहा कमल के बटन दबावे के बा एक बार यह बदुहार कमल के बटन दबावे के बाद योगी मोदी जिंदाबाद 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 कमलेश कसवा जिंदाबाद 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 थर थर कांपे अब तो गुंडा बदमाश हो सब कर जीतले बारे मोदी जी विश्वास हो ए चाचा कमल के फूल जोनी मोदी जी विश्वास हो मोदी जी विश्वास मोहन पी के पावर देखावे के बा मोहन विवेक पावर देखावे के बा कि फिर से